ले ना गा, हमर घर भैया के हाल ला देख, मैं ऊपर खाल्हे घूम के आत हों रे बाबू केहे, अभी तक ओकर पता नहीं है। ये लोग ला भूख के मारे परेशान, और खेत घूम। ते मोला जबरन अगोरत। अरे तोला भूख लगत हे, घर चल दे। मैं तोला अगोरत। ले चल, चल। अबे खिसियाथस, बदलथस ते पतियास नहीं। भैया, भौजी ल मारथस, गारी देथस का बता? कैसे नहीं कोई एक ठन बर खिसिया? जानत हे, कमैया मन खेत गे, खाना खाए के टाइम हो गे, आवत होही कि कोलो होतो ना, हव सवास नहीं, अउ सब चीज लगा ठन घर में बताए लगथे। वो काकरो घर चूल्हा बनाय ल गे होही। मर गे ओकर चूल्हा बने में। लोखन ले बाहिर तोर भौजी ल चूल्हा बनाय ल आथे, अतेक जन निकुम बस्ती में कोई माईलोगन ला चूल्हा कई झन बनाथे, लेकिन हमर भौजी ना एक से एक डिजाइन वाला तुमैया चूल्हा बनाथे, तेकर सेती गाँव दीदी दाई मन बलाथे। ए सोनमती, सोनमती। ते कैसन कुकुर बरोबर चिल्लात हो बे? आज काय मांस खा ले, आज बगिया गे रे। भीतरी में घुसरे हस, तुही ले एक भाखा काय चंपक बड़ा की देते कल तोर मुंह टूट गे। मैं भीतरी में सुनत हूँ का? कान हा फूट गे। ए बता, खाना पक गे? बन गे। ए शंकर, ओए। खाना पक गे कथे? उजला सोचत रहो, इनका रामायण पाठ के चल बैठी। ये भूख लगत हे, रामायण पाठ चलत हे। दू दू झन माईलोगन रहि के घर दुआर बहराए ली पाए नहीं। रहा ले ले, खा ले ले, त गोठियाबे। कहाँ रे, हरे भूख मर रहा। अभी धो का हाथ अंतर। हाँ, ये साफ है हाथ है। ए दे खाना। ला शंकर बर अउ ला। अरे शंकर बर अउ ला ना हो। कस रे? ये भैरी का रे, सुनथे त नहीं सुने? हाँ, हाँ, एक ठन बर चिल्लात रथस। थारी ला काकरो घर मांग के लेगे होही। सब बात ला तेही अच्छा जान डरथस। वाह। अधरे आधा आधा कैंची बरोबर तेही फाँक देथस। अब कतेक बर थारी खोजे जाए? चल दोनों भाई एक ठन थारी में। ऐसे नहीं कहता, ये भूख लगा थारी खोजो आवत हे। हाँ। अब वो जुड़ा गे हे रे। देख मया चरचरात हे, ते देख ले, ये हत्यारा ला संग में खाए बर बैठा रथे। चल हट। अरे हत्यारिन पापनिन, अरे आज मैं का देखत हँव मोर नजर में, भाई के खास छतरा ल झटकत हस रे हत्यारिन, माँ के ममता देत रे, लोरी गा खाना खिलाथे दुश्मन, घाम के ला छाम करे, छोटे के ला बड़े करे हत्यारिन। आज ते ओला बेटा समझत रे, ओ तोला महतारी समझत रे। भाई ह तोर अतेक का बिगाड़ कर डरिस रे कुभारा, आज ओकर खास छतरा ल झटकत हस रे पापनिन। ओकर बाद ही। भौजी, ए का बात सुनत हे भौजी? जब कभी घूम के आत रहे भौजी, सुंदर गोदी में बिठा के लोरी गा के खाना खिलात रहे भौजी, लेकिन आज का बात हे? जा तोर भाई बोल। भौजी, आज से कोनो बात जेला पूछे नहीं कि आज कैसे जाऊं भौजी, एला तोला बताए ल पड़ही। मोला बताए ल पड़ही? हाँ भौजी। तो सुन, आज पार्वती के 16 श्रृंगार करत रहे। ओला दुनिया जानत हे भौजी। आज तक कुछ चीज के कमी नहीं होन दे रहे। आज ऐसे का चीज के कमी परिस होही? तो 10 कट्ठा चावल लेके आओ दुकान में। 10 कट्ठा चावल लेके आओ दुकान में। ऐसा बनते का बा? भौजी, आज मैं का नवा बात सुनत हँव भौजी? पार्वती ला आए घर में 10 साल हो गे, एक लइका के महतारी हो गे, आज से कैसे गलती नहीं करे, आज कैसे गलती करे? गलती नहीं करे, बेटा नहीं करे। में काय मार गे रे तेल करम छंडिन। अरे हत्यारिन, बहू गलती कर ले होही, चावल ला चोरई लिस होही, वो चावल ला झटके होबे, रखे होबे, लाना मोला देखाना रे। वो दुकान वाले घर के, दुकान वाला ताला लगा दे तो रे। मैं हट कहाँ थो लाना देखाना। तेरे पापनिन, बहू ल फोकट के अपलोक लगाथस रे हत्यारिन। आज ओकर एक झन खवैया हे, ओला अपन खवैया फिकर नहीं होही, का हमर मन के डर नहीं होही रे भैया। आज नक से सिर तक के पूरा सवांग करेन भाई। ओकर का चीज के कमी ते चावल ला बेची जी? ओला अपन बच्चा के फिकर नहीं होही, का हमर मन के डर नहीं होही? ये हत्यारिन फोकट के अपलोक लगात। मैं सोचे रहे भैया, हकीकत में पार्वती ऐसी गलती नहीं कर सके कहिके, लेकिन नारी मन बहुत जल्दी दूसर के बात में आथे। हो सकथे पार्वती काकरो बात में आके बदे ऐसी गलती कर ले होही। ते कहास ना, मैं जाके पूछ के देखत हूँ अरे भैया। मोर बहू गलती नहीं करे बाबू, मोर बहू प्रति पक्का विश्वास। तोला विश्वास नहीं, नहीं, त का पूछ ले भाई, मैं ठीक है भैया, पूछ के देख ले, तो पूछे में का तकलीफ है? भगवान कसम, पाछू पाछू आथस, तोला शरम नहीं लगे रे बेशरम? तोर मुड़ में काय मार गे, तोला काय रस डरे रे? हाँ, तोला लाज लगत हे, देखते हैं पाछू। हाँ, काबर मोला लाज लगत हे तेरे? महाराज, बाय बाय करथस रे। आप काबर नहीं मार गए हो? हाँ। आज के दिन में जइसने कहत रहे, तइसने बात ला मानत रहे। अब मोहा के मार के मानत रहे, मानत रहे। मोर आँखी पाछू डहर रहिस हे, अब आगू डहर आ गे हत्यारी। तोर मुड़ में काय मार गे, तोला काय अतेक मनसा भरम? ते रेंगथस नहीं रे ओढ़र। तोर मुंह नहीं देखंव। चंपा के माँ। चंपा के माँ, आज तो ये बस्ती में 10 साल हो गे चंपा के माँ, लेकिन ये गांव में सिर्फ तोर नाम सुने रहे हों, बदनाम नहीं सुने रहे हों। आज मैं का बात सुनेंव चंपा के माँ? मैं तो कुछ नहीं जानत। शरम आना चाहिए पार्वती, आज ते कुछ बात नहीं जान सकस। हत्यारिन, मोर ममता के देवैया, मोर महतारी, मोर भौजी, तोर नख से लेकर सर तक के 16 सिंगार पर पूर्ति करिस हत्यारिन। आज दुलौरिन बेटी जइसे तोला पालिस, लेकिन पता नहीं दुश्मन, आज तोला का चीज कमी महसूस होइस। जब ले जाके 5 काठा चावल बेचे, जरा भी कमी रहिस हत्यारिन, याद दिला देना रहिसे, लेकिन ऐसे गलती नहीं करना रहिसे। शरम आना चाहिए पार्वती। आज तोर कोरा में आए मोला 10 साल हो गे। बैरी के ला घर में ला, लेकिन घर के चीज ला बैरी नहीं लेके। चावल तैं नी बेचेस, का मोर ममता के देवैया, मोर महतारी, मोर भौजी, का जबरदस्ती लगाथे। कान खोल के सुन ले पार्वती, आज 10 साल तक ये घर में तोर लिए जगह रहिस दुश्मन, आज के बाद घर में जगह नहीं, घर से मुंह काला कर, मर जा दुनिया में जाके। चाहे मोला मार, ये घर ला छोड़ के मैं हा कहाँ जाहूँ? बस, बस, ये लोरी मत सुना हत्यारिन, ये लोरी सुने के मोर आदत नहीं है। घर ले राजा तो। घर ले राजा तो। घर ले राजा तो। चाहे मोला मार, चाहे कैद कर, चाहे मोला मार, चाहे कैद कर, घर ला छोड़ के मैं कहाँ जाऊँ? घर ला छोड़ के मैं कहाँ जाऊँ? हाँ, हाँ। चंपा के बाबू। बस, बस, बार बार चंपा के बाबू कहिके मत चिल्ला हत्यारिन। तुम्हें तो 10 काठा चार की तो चंपा के बाबू। वाह रे सती नारी। अगर तुंहर घर के एक बीजा चावल बेचे हों, तुंहर बेटी चंपा साथ। पार्वती। सोने मती बदरा के बुधवा, घर मा झगड़ा मताइस हे, बड़ी दुखियाइन पार्वती हा, लइका के किरिया खाइस हे। पार्वती, नहीं पार्वती, आज से बेटी चंपा के सगुन खा गे पार्वती। कहावत नहीं है, हकीकत है पार्वती। दूध दूध होथे, पानी पानी होथे। अगर मोर महतारी काकरो बात में आके अइसे जबरदस्ती लगात होही, ते घर में रह, मैं जाके बड़जी के माफी मांग लेथंव। अरे टंजल निकाल रे, ओला काटे बिना नहीं छोड़ंव। एक तो ये घर में यही रही, नहीं तो मैं ही रहूं। अइसने नारी ल कथे बांझ, का जाने सोहर के पीरा ला। जेन नारी ह वो दरम बोहे रहिथे, वो जानथे बच्चा के सुख दुख ला। एक तो का किस्मत में कमा का रे करम चंडी, एक झन बच्चा के सुख ला नहीं जाने। आज वो बच्चा में हमन माई पीला पराना, वो बच्चा खतम रे बेशरम। रात रे, नहीं भैया, जात रे आगे का। नहीं भैया, मोर सामने मोर महतारी ल हाथ मत लगा भैया। अइसने महतारी की रे? हाँ भैया। अइसने महतारी की? मोर बचपन के प्यार देवइया अरे महतारी रिहिस माता कौशल्या, ए माता की कसम। तेरे बोटर्री। मोर बचपन के प्यार देवइया महतारी हे भैया, मोर महतारी ल अइसे शब्द मत बोल भैया। शंकर, जे दिन में तोला लोरी गा खाना खिलाइस रे बाबू, वो दिन में रिहिस महतारी, अभी तक नहीं भैया, नहीं भैया, मैं तोर पैर छू के कहा था भैया। भौजी, आज से के मोर बेटा समझ के घर में पाले दुलारे भौजी। पार्वती तोर लइका हे भौजी, अगर पार्वती अइसे गलती कर भी ले होही भौजी, ओकर सेती मैं तोर पैर छू के माफी मांगत हूँ। हाँ, चोरी चोरी, हसीना चोरी, चल हट। मोर नाव हे बदरा, मोर नाव हे बदरा दीदी, मोर नाव हे बदरा। मोर खातिर ये मन बहिनी होवत हे झगड़ा। तोर खातिर ये मन बहिनी होवत हे झगरा। घघरा उठा के देखो, घघरा उठा के देखो, पानी भरा के देखो, पानी भरा के देखो, क्या करूं, क्या करूं, क्या करूं, क्या करूं, क्या करूं, क्या करूं। ए सोनबती, सोनबती वो। आई, का होगे वो? आई, बने बने वो। आई, का बने बने जी दीदी? कहाँ गे रेहेस वो? आई, ये तरिया डाहर गे रेहेंव दीदी। अउ काली केहेंव ते पार्वती ल मार के निकालेस वो? आई, मैं तो तुरंत मार के निकाल देंव दीदी। बने करे, बने करे। कहाँ रहिथे वो? आई, कहाँ रही दीदी? वो कुरिया खुसरे हे। काला खाथे वो? आई, काला खाही, मैं रांधत हंव। हाँ। फेर कुरिया म खुसरे खुसरे खावत हे। हाँ, तिही मरबे, तिही झपाबे, तिही सिराबे। मैं का कर डरेंव दीदी? बइठ के गोठियाबो बहिनी। हाँ दीदी। हाँ। बइठ के गोठियाबो। ए, सोनबती। हाँ दीदी। बइठ के गोठियाबो बहिनी। हाँ दीदी। सोनबती। हाँ या। एती आ ना। हाँ दीदी। एती आ। दीदी। सोनबती। हाँ दीदी। तैं मार के निकाले कहिथस। हाँ। अब वो कुरिया म घुसरे हे, घुसरे घुसरे खावत हे, वो मोटावत हे। हाँ। अइसने बनथे? त मैं का कर डरेंव दीदी? तैं ओला बांटा दे दे। दीदी, तैं बांटा दे दे कहिथस। हाँ। मैं ओला तो बांटा दे बर नइ आय दीदी। तोला नइ आय? नहीं दीदी। ओखर बिहाव म कहीं नइ आय हे। फुटहा सही गिलास, अउ फुटहा सही थारी। हाँ दीदी। उही तैं बांटा म देबे, अउ खदर छानी वाले कोठार वाले घर ला देबे। हाँ दीदी। हाँ। अउ 10,000 पइसा घलोक लगाथस का वो? हाँ दीदी, मैं घर 10,000 लगात हंव दीदी। ओकरे डहान छूट देबे। हाँ दीदी, मैं ओकरे डहान छूटहूं या। हाँ, अउ चार झन कोनो सियान मन आही ना, हाँ। वो बांटा करे बर ओला भगा देबे बखान के। बखाने नइ आय दीदी। हाँ, कइसे बखानबे? हाँ। जा, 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 जा। तुम घर के बाहर मत जाओ, रोगहा हो, कीरहा हो, हर जा निकले, मुर्दा निकले, तौले, अइसे के बखानबे। मैं कल ऊपर बखान डरहूं या। बखानबे ना? हाँ दीदी। वो टूरी कहाँ गे हे? आई, वो तो स्कूल गे हे दीदी। स्कूल गे हे? हाँ दीदी। वो स्कूल ले आही ना, हाँ। ओला तैं जहर में देख के ओला मार देबे। हाँ, पिला के। दीदी। तुरंत घर ले निकाल देबे। हाँ दीदी। तैं मोर बात ला मानबे, तोर जुग जुग ले बन जही बहिनी। दीदी, मैं तोर बात मानहूं, हाँ। तोर जुग जुग बनही। हाँ, ले बहिनी उठाव। ले बहिनी। ले देख के वो। हाँ दीदी। ए, दे बहिनी घघरा ला। ले। देख के बहिनी, मैं केहेंव ना, हाँ। तैं कोनो ल मत बताबे ना। मैं कोनो नइ बतांव दीदी। मैं जात हंव बहिनी। हाँ दीदी, हाँ। बइठे ला दिया। हाँ, हाँ। ए सोनबती। हाँ। कस वो? हाँ दीदी। मैं हा आथों तुंहर घर, हमर घर तैं नइ आस वो। आई, मैं तो तुंहर घर ला नइ देखेंव दीदी। हाँ। त तुंहर घर कहाँ ले बइठे ल जाहूं दीदी? सुनत रह बहिनी। हाँ दीदी। मोर पता ल बताथों, हाँ। उही पता म तैं पूछत आ जाबे ना। हाँ दीदी। हाँ। ए थाना खैरागढ़ ए बिजलदही गाँव, थाना खैरागढ़ ए बिजलदही गाँव। जात के चपारे अउ बदरा तोर नाम, जात के चपारे अउ बदरा तोर नाम। घर के मुहाटी में आवा के पार, घर के मुहाटी में आवा के पार। देखत रइहव दीदी तुमन बदरा के चार, देखे ले आहू। ए, ओ, ले सुनत का? हाँ, काय? तोर भाई बांटा दे दे। अरे नहीं रे हत्यारिन, ए अमृत के जगह में का जहर उलकथस रे पापनी? तोर कहे ला मान के मोर भाई बंटवारा दे दंव, ये नहीं हो सके। त सुन, हाँ। तोर भाई अउ तोर भाई बहू चाटत रहे रहा, मैं घर ले। अरे चले जा, तोर असन बाई 50 झन रे हत्यारिन, वासिक में रे हत्यारिन, तैं नारी नोहस काली नागिन, आज मोर घर ला बर्बाद करे धर ले कुमार, तोर कहे ला मान के मोर भाई बंटवारा दे, ये नहीं हो सके करम ठंडी। भैया। हाँ भाई। भौजी सही बात बोलत भैया, तैं प्रेम से बात दे। शंकर। भैया। एक तो अइसे अभागा का किस्मत में कमा का हम शंकर, एक तो बाप महतारी सुख ल नहीं जानेंव रे, आज तोला छोटे के ल बड़े करेंव शंकर। ए अभागा में काकर बर बंटवारा लुहूं भाई, चाहे भाई कहा चाहे बेटा कहा, मैं तोरे में परान उठाओ शंकर। भैया, एमे दुख मनाए के का बात हे भैया? जे दिन हम महतारी के गर्भ से बाहर होन भैया, हाँ शंकर। वो दिन के हमर शरीर काड़ी दू टुकड़ा हो चुके भैया। हाँ भाई। मोर महतारी सही बोलत हे, तैं मोला प्रेम से बांटा दे। नहीं शंकर, मोर कलेजा के टुकड़ा अस रे, मैं तोर बिना नहीं रह सकों रे शंकर। अरे पापनिन, तैं भाई ल बंटवारा देबे, तैं दे दे रे करम झंडी, मोर भाई ल मोर से अलग नहीं रख। सुन, तैं नहीं देवा, त मैं देथंव। एक खदर वाले फूटहा घर दिखत हे, फूटहा थारी, फूटहा गिलास। मैं पक्की बिल्डिंग में रहंव, मोर भाई एक कदर वाले मकाम में, मैं सोन के थारी में खाना खांव, मोर भाई एक भिखारी बन के फुटहा थारी में खाना खाय करमचरनिन। अरे हत्यारिन, जेन दिन मैं शंकर ला लोरी गाना गा के खाना खिलाय रहेंव हत्यारिन, ओ दिन में बच्चा रहिस शंकर, गरदा ला मुरकेट देते, ए धरती में गड़िया दे रहिते हत्यारिन, सारी संपत्ति ला अपना लेते पापनिन, ए दुख देखे के मौका नइ लगे रहितिस। ओकर एक झन बच्चा हे रे हत्यारिन, ओकर बच्चा के पेट में लात नइ मारंव, चार झन सियान ला बलवा के बंटवारा दूं। अतेक लाज लगत हे, बला ले। हाँ, मोला लाज लगत हे, तोला कहवइया लाज नइ लगत रे बेशरम। बाय बाय करत हस रे। ए महेंद्र भाई, सेवक भाई, सेवक भाई, महेंद्र भाई। काय गा भैया? हमर घर के सुनता सुलाव ल देख के गाँव वाले मन घलो खुश रहे, वइसे कथंव। हाँ, हाँ। ए बड़ई मारे के बात नोहे भाई, समय आथे त गोठियाए लगथे। हाँ गा। नहीं त अपन घर के बड़ई मारना अच्छा नइ लगे। हमर इहाँ तोर बड़े भौजी के मुड़ में कहीं माड़ गे हे का, ओला कहीं रस डरे हत्यारिन ला। काकरो उभरौनी म आके हमर घर बिगाड़े ल धरे, वो जाने परमात्मा जाने। आज हमर इहाँ छोटे बहू ल हमर इहाँ 10 साल हो गे हे, एक लइका के महतारी हो गे गा। हाँ गा। बहिरी के ल भीतरी में लानिस, भीतरी के ल बहिरी में नइ निकालिस। वो बच्चा के कसम खवा दिस हत्यारिन। वो बड़े भौजी गा? हाँ, तोर बड़े भौजी। विश्वास नहीं होई। तभो विश्वास नहीं। आज दू रोज होगे मोर से झगरा मता, तोर भाई ल बंटवारा दे दे, अलग कर दे, निरकल नहीं चला। मैं समझा समझात मैं थर्रा गेंव भाई। मोर सरीख के मरइया, मोर सरीख के दबइया आज मोला कहीं समझबे नहीं करत। ओकरे सेती तुँहर सियान मन जगर में आंव, ए पापनी ल समझा देव, मोर घर दू टुकड़ा मत हो। देख हीरालाल भैया, कि सियान मन के धर्म होथे। हाँ भाई। समझाए अउ बनाए। हाँ। जेन सियान के बात ला मानथे, ते ओकर बनथे, नहीं माने तेकर बिगड़थे। हमला पूरा विश्वास हे। हाँ। बात ला ना भौजी जरूर मानही। नहीं, अतना बार तुँहर सियान मन के मैं पाँव परत हँव भाई, मोर दसों अंगरी के बिनती, ए पापनी ल समझा दे। ए सेवक। हाँ भैया। भौजी ल बला तो। ए भौजी, नहीं हस का? अई का होगे बाबू? देख भौजी, भैया बलाए ते हमन आहन, का बात होगे तेला साफ साफ बता। ओ बलाए ल गे रहिस होही ते नहीं बताइस होही बाबू। भौजी, भैया तो सही सही बतात रहे, लेकिन हम तोर मुँह सुनना चाहथन कि का बात होए तेला। बस सुन बाबू, आज पार्वती के सोला सिंगार करत रहे, अइसे का चीज के कमी परिस होही, ते 10 कट्ठा चावल लेके वो दुकान में बेच दिस, 10 कट्ठा चावल लेके वो दुकान में बेच दिस, अइसने बनथे का बाबू? ए भौजी, आज तक बहू के बारे में कोई गलत शब्द नहीं सुने, ते आज एक कइसन बात कहत हे? हाँ, अइसने सियान के पुरखा ला कुकुर कोलिहा। सियान ला कुकुर कोलिहा कहाथे। हाँ, कुकुर कोलिहा। तोर सियान धर जाथे। हमर सियान धर धर जाथे। अब मान जा भौजी, सियान मन कहाथे तेखर बात रख ले। नहीं माना ना, बटा दे। माना दे दे। हाँ। आज बटा करे के जाबो। सुन भौजी। हाँ। भाई बंटवारा म सहा काली रो दू टुकड़ा होथे। हाँ। कान खोल के सुन। हाँ। वो जो ब्यारा में न खदा वाले घर हे तेन। हाँ। अउ ये तरिया के पार जतना खेत हे तेन। अउ ये देख अभी बड़े दिखत पक्का बिल्डिंग। इहाँ ले बीचों बीच दू टुकड़ा होही, कान खोल के सुन। तुम्हार दादा कमा दे। क्या? तोर दादा घर ले आज गाड़ी हाँ, में मोर दादा घर ले ला। बाय बाय का था। हमर मन के बांटे मंजूर नहीं रहा। नहीं है। अपन मन के बांटबे। अपन मन के बांट। ला काला देता। तो सुन। ये खदर वाले पुठा घर दिखत हे, पुठा थारी, पुठा गिलास। अउ पटक पुटकाक देवत हे। पटक के दे महेंद्र भाई, मरही ही। हाँ, ते मरबे, ते सरबे जात करम तरक तरियम तोर चूड़ी उतरही। अरे, अइसे नहीं कहेगा। अरे, कैसे करे? अरे, वो कहा नहीं, मैं सियान मन के धरम नोहे के एक। महेंद्र भाई, हाँ, हाँ। सेवक भाई कहाथे, कोई गलत नहीं कहाथे। अच्छा। मोरो आत्मा कलपत हे, एकर चूड़ी उतरी जाए। का इज्जत रख देगा? चार झन सियान ल बलवाओ, इस समाज में सियान मन के कोई कदर नहीं करत हे। एकरे जइसे तो कथे। मोला मार के अपन मुंह में पागा बांधत हे भाई। एकरे जइसे कथे, माई लोगन के सियानी, तेकर मरे भी हनी कथे। लोखन ले बाहिर मोरे घर सियानी नहीं करत गा, अतेक जड़ बस्ती में दसों झन माई अरे लोगन सब सियानी करत हे जी, लेकिन ओमन सब ना जुन्ना एक बात करिस न गा, अउ ते नवा नवा में भौजी लाते साठ सियानी दे देस, तेकर सेती ताय। मोर घर में करता का नइ रिहिस महेंद्र भाई, हाँ, हाँ। एला सियानी दे दे, का मैं अतेक पाप कमा डरे हों गा, दुनिया देथे तइसे मौत देथे। हाँ। अउ आज तक मैं सोचथंव, मोला दुख के निंदिया सदा दिन मिली, सुख की निंदिया नहीं मिली। एक तो दाई ददा सुख ला नहीं जाने, बचपना रे चर्रस ले दाई ददा मर रेंगे। बड़े बिहाई बारह गति होक वो भोग के मरिस हे। हाँ। भाई ह हल्का रिहिस हे। गांव सियान मन कथे, "अरे बाबू, कोनो में ले लेड़गी कोन दियाऊ ला लेते रे, घर संभलइया नहीं है।" मैं अउ सियान मन के बात ल सुन के अपन मने मन में एती ल खोजेंव अउ एती ल खोजेंव, खोजेंव चारों कोती। सेवक भाई के बात माने धरा दिस सोनबती। ये चलवंती ल मोर बर बाई खोजे, कुकरी के पेट में हीरा कहाथे। एकर चाल में हीरा परत का कीरा परत तेल दे। अच्छा, एकरे खोजेगा? आओ। अरे, जान समझा दे। समझा दे भाई, तोर पाँव परत हों, जा। ए भौजी। का हो गे? अरे छोटे से बच्चा ओकर पे निकालो। वो काई करे? अतेक लार लगत हे, जा तोर घर चल दे। महेंद्र भाई, ये तो मानबे नहीं करत हे यार। बाय बाय मत कर, बहुत बेर होए, जतेक बेर के सियान मन आए, ततेक बेर के कलप कलप के चिल्लात हे। पांच अउ परमेश्वर कथे, ए गंगा, ए समाज, ए सोच समझ ले दे दे। नहीं दे। ओकर एक झन बच्चा, तेकर पेट में लात मत मार, आत्मा ल मत कलपा, दे दे। नहीं दे। तोर पाँव परत हों, दे दे। अब तुमन हम सांप बिच्छू का मित्र है, सांप बिच्छू का मित्र है, झारा हूँ झारा जाए। वइसन नारी के पाले पड़े तो कट कलेजा खाए कथे। ते चुपचाप रहा पेटला। बैठ के चटर चटर मारत हस। महेंद्र भाई। भाई तोर पेट के कलेजा खा। महेंद्र भाई, का बात हे जी? भौजी ना जतेक बेर के आए हे, ततेक बेर के ना रुपेश देशमुख सन मन घूमत रहिस, मोला लगथे देशमुख सर हे ना, हाँ, हाँ। एक आध अद्धी पिया दे, तइसे लगथे, ओकर नशा उतरे नहीं हे, बढ़िया हे भौजी। हाँ, भाई पिया तो देखा से दिखा। ए भौजी। पेटला। चलो निकल चल। ए भौजी। का हो गे? संगा के बाप अतने कमा हे। अब एक दाना नहीं। निकालो चल। नहीं है। नहीं। जा तोर कमा पड़त हे भोगबे। सियान आदमी नंगा कखो ला कर बांटल नहीं दे। हे शंकर भैया। हाँ, भाई। बड़े भैया बलाइस हे मोला, जा तोर भौजी समझा दे, मना दे कि हाँ। बहुत समझान मना, लेकिन मानबे नहीं। ये बांटम जो भी ले, पाव मार ले। महेंद्र भाई, एक कहावत नहीं, हकीकत हे भाई, जेन बच्चा अपन महतारी के पोसे संतुष्ट नहीं महेंद्र, वो बच्चा ला कोई संतुष्टि नहीं मिल पाए भाई। तोर आशीर्वाद मोला पूरी। अरे कौन सा घर है रे मुन्नी? हैं? अरे सेठ जी, हैं? हमको तो वसूली में जाना था। अरे तो किनका वसूली है ये तो बता नी। सोनमती आ गए। सोनमती के पास? हाँ। अरे कितना कर्जा दिया था रे मुन्नी? 10,000 तेल लगा के। तेल लगा के 10,000 रुपया दिया था? हाँ, सेठ। अरे तो चलो ना रे पागल, यहाँ क्या कर रहा है तू? चलो आओ। अरे नहीं पड़ेगा सेठ जी। हैं? यही तो है सोनमतिया। यही है नी? हाँ। अरे क्या चमका डाला है रे नी सोनमती। यहाँ तो बहुत आदर करता है सोनमती। अरे पता लगाओ जरा सोनमती है कि नहीं? हाँ सेठ जी। म्हारे को तो अभी बावन बीर के पास भी जाना है वसूली के लिए। हाँ सेठ जी। हैं? यही तो है सोनमती जी। सोनमती है घर पे? हाँ। तो चलो हम मिलते हैं मुनीम। हाँ सेठ। तू यहीं पास खड़े रहना रे बछवा। हाँ सेठ जी। अच्छा, ओ सोनमती। आई राम राम बाबू। राम राम भौजी, राम राम। राम राम। सोनमती भौजी। का हो गे? अरे अभी इतने दूर से आए हैं तो थोड़ा चाय वाय पिला दो नी। रोगहा तोर से तो भौजी चाय। ए, मुन्नी! मुन्नी! अरे ढाको सेठ जी। कोई देख लिया क्या मुनीम? नहीं देखा, नहीं देखा। नहीं देखा है ना? वो इधर आ। ए, सोनमती! का हो गया? तू नारी नहीं, तू तो आतंक है। हाँ। अरे हम यहाँ, अरे यहाँ चाय पी लेना। अरे अपना लिया था ना 10,000 रुपया। हाँ। वही हम लेने आए हैं। जेकर शादी में लगाए थे, दिया नहीं। अरे किसका शादी में लगाया था ये पैसा रे मुनीम? हैं? शंकर के सेठ जी। शंकर के? हाँ। अरे तो ये नहीं दूं बोलता है म्हारे को। हाँ। अरे तो आए, पैसा तो लेके जाएंगे ना नी। अरे इसको संभालो सेठ जी। संभाल तो रहा हूँ रे मुनीम। ओ सोनमती। का हो गे? हमारा पैसा दे दो, हम यहाँ से चले जाएंगे। जेकर शादी में लगे हे, तेल जी, हम नहीं जावे, चल, चल। कहाँ रे, कहाँ रहते हैं? हमार घर है। अरे इनका नाम सोनमती कौन रखा भाई? अरे इनका नाम तो आतंकवादी रखना था। हमारे गांव का लेडीज है इसलिए छोड़ो, वरना इसको तो कब से धुक देता मैं। हाँ, चल, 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 अरे सेठ जी, कहाँ रहते हैं? तू कोढ़ी होके मरेगी। क्या कोढ़ी हो? सोनमती। हाँ, ते कोढ़ी हो गए। ए मुनीम, म्हारे को पकड़ रे। चलो नी, चलो, चलो, चलो। सोनमती, हंस लो गाँव वालों। एक दिन आऊंगा गाँव वालों, सबका बदला लूंगा। अरे मुनीम, अरे धरो नी, आ जा। भैया। हाँ भाई। भैया, आज मैं दाऊ घर के लइका हों कहिके बस्ती में सर उठा के रहे भैया, आज मोर सारी घमंड टूट गे भैया। नहीं शंकर, शंकर, भैया। मैं सपना में नहीं सोचे रहेंव रे। भैया। मोर भाई ल छोड़ दूं कहिके शंकर। मोर जइसे अभागा ला दू बीजा चावल तक नहीं मिल पाइस भैया। हाँ भाई। आज मैं बेटी चंपा के मुंह में कहाँ ले चारा डालूं मैं भैया? बेटी चंपा बर अभी चावल लात हूँ। वाह देने वाले, आज मोर जइसे अभागा के काबर जनम देस भगवान? बचपन में मार डाले रहते भौजी, आज मोला दुनिया के दुख देखे के मौका नहीं लगतिस भौजी। शंकर। भैया। ये 5 कट्ठा चावल ले जा भाई, बच्चा के मुंह में चारा डाल। ठीक है भैया। वाह देने वाले, मोर जइसे अभागा ला दुनिया में मौत दे, लेकिन ये जनम काबर देस भगवान? वाह भौजी, बचपन में कतेक प्यार से मोला बेटा कहिके पुकारत रहे, आज ते मोर दुश्मन बना दे भौजी। आज तोला महतारी जानेंव, ते मोला अभागा बना दे भौजी। बोल छत्तीसगढ़ महतारी की। बाबू। भौजी। का रोथस बाबू? चुप बाबू। भौजी, आज तक अपन माँ बाप के दुलार नहीं जाने रहेंव। मोर भैया, मोर भौजी मोला बांटा दे दिस। तोला बांटा दे दिस बाबू। हाँ भौजी। कोन रांड़ी हा तुंहर घर जाके लाई लिखरी चुगली चारी करिस होही बाबू? ओला मैं देखतेंव ना, पानी पसिया पिए धर के भीड़तेंव बाबू। एमे चुप बाबू। कोई ला दोष देना ठीक नहीं है भौजी। ए धरे ते का ए बाबू? ए चावल हे भौजी, एला भैया दे भौजी। ले जा बाबू, बने खाबे आय। ले जा बाबू, ले जा बाबू। साले झटके बर भेजल के हम तो भेजना रहिस। सोनबती। अई का हे दीदी? बने बने हो? का बने बने कहिबे दीदी? तोर देवर मार चर्रस ले मारिस ना। तहूं हरल ले नहीं मार देतेस ओ। अब कहाँ गे रहेस ओ? कहाँ जाहूं दीदी? ए तरिया डाहन गे रहेंव दीदी। तुंहर घर बाबू हा 10 कट्ठा चाउर ला मार धर के लेगे हे। ओला ते मार झटक के ला लेबे। हाँ दीदी। हाँ। मैं काला बतावंव दीदी, अभी तरिया डाहन गे हंव, चंपा के बड़ा घर में रहिस दीदी। हाँ, ले जा बहिनी, हाँ दीदी। झटक लेबे ना, मैं पहुंचा दे। झटक के लाहूं दीदी। हाँ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।